हमर घर ह बस्ती में हे। बस्ती में हवय। इहाँ। जम्मो देखइया संगवारी भाई मन ला मोर मणि शंकर बंजारा के तरफ से एक बार फिर से जय जोहार। त संगवारी भाई हो, कइसे हो आप मन? आशा करत हव कि आप मन अच्छा हो, अपन अपन घर म हो। त संगवारी भाई हो, मैं अभी हवं ग्राम बेटरी म, और जो कि ये पड़थे बिलासपुर से ऑलमोस्ट 30-35 किलोमीटर दूर। त संगवारी भाई हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि यहाँ मैं क्यों आया हूँ। यहाँ माता श्री भागमती, जो कि 13 वर्ष के उम्र से तपस्या म लीन हवय। त संगवारी भाई हो, मैं आप मन ला यहाँ के दर्शन कराहा अउ यहाँ के जो स्थिति हवे, आप मन ला देखाहा कि कइसे हे माता, किस प्रकार से हे। त संगवारी भाई हो, चला चलथन आगे वीडियो। देख सकथव संगवारी भाई हो, काफी जनता मन आवत हे यहाँ दर्शन करे ला माता जी के। त चला संगवारी हो, हमू अब यहाँ करथन। ये हरे ओखर घर, मंदिर। त देख सकथव संगवारी हो, माता के दरबार कुछ इस तरीका से ह दिखाई देथे। अउ माता ह अपन तपस्या म लीन हवय, जइसे कि देख सकथव आप मन। त संगवारी भाई हो, अभी हमन हवन, देख सकत हव आप मन, भागमती माता के दरबार म। त संगवारी भाई हो, हमर साथ म मौजूद हेवे ओकर माता जी, अउ ओकर से हमन जाने के कोशिश करबो कुछु। माता जी, आप मन के का नाम हे? हाँ, आप मन के का? गंगोत्री नाम हे। गंगोत्री नाम हे। त आप मन का लगथे ओकर? ओकर अम्मा। ओकर अम्मा हो? हाँ। त कब से तपस्या म लीन हवे? अब 2004 जनवरी 10 के बैठे हे। हाँ। त कहते ही 13-14 वर्ष से हो गए, हाँ, 13 साल हो गए। 13 साल हो गए। हाँ। वो ह खैर तपस्या से बाहर कतका टाइम होथे? कुछ खाना पानी करथे? फल फूल रात के रात। रात कन करथे? हाँ। अउ कै बजे उठथे वो ह? 8, 7 बजे, 8 बजे। हाँ। अउ ये जे दिखत हे, वो घर हे ओखर? हाँ। आप मन के घर हे? हमर घर ह बस्ती म हे। बस्ती म हवय। इहाँ आए ह, वो ह आहे त एसो बनाए हन। हाँ। हाँ। ओखर पिताजी कहाँ हे? वो गाँव गए हे, नवा गाँव गए हे, छट्ठी मनाए। का करथे वो? काय करबो गा, ये तो एक झन नहीं एक झन रहेच ला परत हे। लगातार हमन ना आप मन बर नया नया वीडियो लेके आत रहिथन, त संग नया हो आप मन त ये चैनल ला सब्सक्राइब कर लहो डियर मितान।